माशाअल्लाह ये थे गिलमान हैदर। बस चंद लम्हों की इंशाअल्लाह ज़हमत दूंगा आपको, वक्त काफ़ी हो चुका है। उसके बाद इंशाअल्लाह ज़ाकिर साहब सलवात पढ़ेंगे। अभी शब आशूर का जिक्र कर रहे थे अजीज़म गिलमान हैदर, तो शब आशूर के हवाले से 4 मिसरे पढ़ के अपने मौजू की तरफ बढ़ूँगा। तो आपसे दरख्वास्त है कि तवज्जो ज़रा मेरी जानिब रहे। आज ख़ास तौर पे थोड़ा सा मुश्किल मौजू मैंने चुना है, आपकी मदद होगी तो जल्दी से इंशाअल्लाह। एक रात के उजले दामन में महफूज सवेरा जीत गया, एक रात के उजले दामन में महफूज सवेरा जीत गया, सब रंग के परचम मात हुए गम पोश फरेरा जीत गया, सब रंग के परचम मात हुए मैं गम पोश फरेरा जीत गया। एक नूर की शब आशूर की शब, एक नूर की शब आशूर की शब फिलफौर चराग बुझाते ही, एक नूर की शब आशूर की शब फिलफौर चराग बुझाते ही लश्कर के उजाले हार गए खैमों का अंधेरा जीत गए, लश्कर के उजाले हार गए। एक सलवात पढ़े मोहम्मद वाले मोहम्मद, तो फिर सलवात पढ़े मोहम्मद। माशाअल्लाह आपकी तवज्जो हो गई। बस 2 जुमले एक मतलब फिर सलवात पढ़े मुझे आज थोड़ी सा अर्ज उन अंसार के बारे में करना है जो शोहदाए करबला हैं। लिखा है उलमा ने किताबों में कि बड़ा मर्तबा, बड़ी इज्जत, बड़ी अज़मत, यहाँ तक के जुमले मिलते हैं सरकार दो आलम के कि जैसे असहाब हुसैन बादशाह के हैं वैसे ना मेरे हैं ना अली के हैं। और इसी तरह मौला हुसैन बादशाह ने भी यही जुमले कहे थे कि जैसे असहाब मुझे मिले हैं ना वो मेरे बाबा अली के थे ना वो सरवर कायनात मेरे जद नाना के थे। तो उसी सिलसिले में मुझे अर्ज़ करना है, इसी आशूर की शब जब मेरे मौला ने अंसारों को जमा किया अपने खैमे में, जो एक रस्म तमाम हुई जिसके बारे में आप सुनते हैं, चराग बुझाए गए, कुछ जुमले हैं जो इन असहाब ने अदा किए, वो मुझे आपको सुनाने हैं। जनाब शबीब जिनका जिक्र मिलता है शोहदाए करबला में, जब मौला ने चरागों को बुझाया और कहा कि चले जाओ, और जब चराग दोबारा जलाए गए सब मौजूद थे, तो मौला ने कहा अच्छा मैंने तो जन्नत तुम्हें दे दी थी, मैंने कह दिया था कि जन्नत तुम्हारे लिए हो गई, मुझे छोड़कर जाना चाहते हो चले जाओ। यहाँ तक मेरे मौला ने हुज्जत तमाम की कि मेरे मौला ने उनसे कहा था कि अगर तुम बड़े बड़े जरी थे, बड़े बड़े कबीलों के सरदार थे, बड़े बड़े इज़्ज़तदार नामदार, कहा कि अगर तुम इस बात से घबराते हो, मैं जानता हूँ मेरी मोहब्बत में तुम मुझे छोड़ के नहीं जा रही, और इस बात से भी अगर कोई घबराहट है कि कोई कहेगा तुम्हें कि तुमने हुसैन बादशाह को आखिरी लम्हों में क्यों छोड़ दिया, तो मैं तुम्हें उसके लिए एक तरीका बता देता हूँ। मेरे साथ बाबा अली की बेटियाँ आई हुई हैं, उनको साथ लेके चले जाओ, नाना रोज़ा रसूल पे बिठा देना और कहना हम इनकी वजह से, इनकी हिफाजत करते हुए हमने हुसैन बादशाह को छोड़ दिया था। ऐसे ऐसे जनाब शबीब का जुमला है कि मौला ये ज़िंदगी तो इंसान को मिलती है, मुख्तसर है, आनी है और चली जानी है, ये ज़िंदगी आनी है चली जानी है, मुख्तसर वक्त के लिए मिलती है। मौला अगर अल्लाह हमें क़यामत तक की ज़िंदगी भी अता करता तो हम बार बार आपके रास्ते में सर कटवाने को अपना फ़ख्र महसूस करते। ये है। और एक और
सहाबी उठे, उम्र उनकी ज़्यादा है अगरचे, आज मुझे उन्हीं के बारे में कहना है। फरमाते हैं मौला अगर ये तो तलवारों से हमें मारेंगे ना, ये तीरों से मारेंगे, अगर हमारे जिस्मों को कैंचियों से भी काट दिया जाए तो हमारे गोश्त के हर टुकड़े से हुसैन हुसैन की सदा बुलंद होगी। ऐसे मौला के ये प्यार करने वाले हैं। एक जुमला, एक पैगाम भेजा था, बीबी फिज़ा सलाम अलैहा आई थी और कहा था, बस थोड़े से जुमले हैं, तमहीद है कि देखो बीबी फरमा रही हैं मेरे भाई हुसैन को अकेला न छोड़ना, बस ये कहना था। तमाम अंसाराने इमाम हुसैन अलैहिस्सलाम के खंजर नियाम से बाहर किए, अपनी गर्दन पे रखे और कहा हुसैन बादशाह अपनी बहन को पैगाम भेजो, अगर कहे तो अभी हम अपनी शहरतें काट के मरने के लिए तैयार हैं। ये हैं। और इस तरह से इन्हीं में आज मुझे जिनका जिक्र करना है उनका नाम है हबीब इब्न मज़ाहिर। बड़ा नाम, बहुत बड़ा मर्तबा, बहुत बड़े कबीले के सरदार असदी थे। मुझे बस चंद लम्हों में शेरों में उनके बारे में कुछ कहना है। करबला में कुछ ऐसे मुजाहिद दिखे जो फना को भी जीना सिखाते रहे। आपकी तवज्जो चाहिए इंशाअल्लाह, बस थोड़ा सा 2 मिनट में ज़्यादा लूँगा शाह जी। करबला में कुछ ऐसे मुजाहिद भी थे जो फना को भी जीना सिखाते रहे, मौत की बाहों में बाहें डाले हुए, मौत की बाहों में बाहें डाले हुए जिंदगी की अना को बढ़ाते रहे, मौत की बाहों में बाहें डाले हुए जिंदगी की अना को बढ़ाते हुए सर बुलंदी उन्हें सजदा करती रही, सर बुलंदी उन्हें सजदा करती रही, नक्श मौला पे वो सर झुकाते रहे। मिसरे आपने जाया नहीं करने। सर बुलंदी उन्हें सजदा करती रही, नक्श मौला पे वो सर झुकाते रहे। उनके बालों में नूरी सफेदी भी थी, उनके बालों में नूरी हबीब इब्न मज़ाहिर ज़ेन में रहे, उनके बालों में नूरी सफेदी भी थी, उस पे मेहंदी लहू की लगाते रहे, उस पे मेहंदी लहू की लगाते रहे। उनके बालों में नूरी सफेदी भी थी, उस पे मेहंदी लहू की लगाते रहे, उस पे मेहंदी लहू की लगाते रहे। दश्त में वो नमाज़े बिला के लिए, दश्त में वो नमाज़े बिला के लिए अपने ही खून से बावजू हो गए। तवज्जो चाहिए आपकी। एक लफ्ज मैंने इस्तेमाल करना है सुरखरू। एक होता है सुरखरू कामयाब होना, एक होता है खून रंग चेहरा हो जाना। मैंने ये लफ्ज इस्तेमाल करना है। दश्त में वो नमाज़े बिला के लिए अपने ही खून से बावजू हो गए। उनके मासूम दिल में ये एहसास था सुरखरू हो गए, सुरखरू हो गए। और हुआ क्या जाकिर साहब, शबे आशूर खैमा शब्बीर में, शबे आशूर खैमा शब्बीर में मौत पर जिंदगी का गुमा हो गया। शबे आशूर खैमा, अच्छा हमारे यहाँ एक रिवायत है, आदत है, लीडर उसे बड़ा कह देते हैं लोग जिसके गिर्द हजूम और रश ज़्यादा होता है, जबकि मेरी सोच में, मेरी अक्ल में लीडर वो कहते हैं जिसके पास मजमा तो बड़ा ना हो लेकिन जितने हों सारे मुखलिस हों, जितने हों सारे मुखलिस हों। फैसला मैं आप पे छोड़कर तारीख का एक मंजर दिखा के गुजरता हूँ। इस्लाम में 2 बड़े लीडर गुजरे हैं, बहुत बड़े लीडर, बहुत बड़े नाम। एक है सरवर कायनात, उहुद का मैदान था। एक है सज्जन में रहे, तारीखी जुमले हैं, तारीख के जुमले हैं। एक है उहुद का मैदान, सरवर कायनात मोहम्मद मुस्तफ़ा लीडर। एक है मैदान करबला, मेरा मौला हुसैन बादशाह लीडर। उहुद के मैदान में क्या हुआ, लीडर बुलाता था, ये आते नहीं थे। यहाँ लीडर कहता था चले जाओ, ये जाते नहीं। ये फैसला आपने करना है। शबे आशूर खैमा शब्बीर में मौत पर जिंदगी का गुमा हो गया। शबे आशूर खैमा शब्बीर में मौत पर जिंदगी का गुमा हो गया। जो हुसैनी जमीन पर उतरता गया अपने किरदार से आसमां हो गया।
جو حسینی زمین پر اترتا گیا اپنے کردار سے آسماں ہو گیا جب بجھایا چراغوں کو شبیر نے، جب بجھایا چراغوں کو شبیر نے، حشر تک سارا منظر عیاں ہو گیا، حشر تک سارا منظر عیاں ہو گیا، حشر تک سارا منظر عیاں ہو گیا۔ اس اندھیرے نے ایسا اجالا کیا، اس اندھیرے نے ایسا اجالا کیا، پل میں ہی ایک بوڑھا جوان ہو گیا۔ اس اندھیرے نے ایسا اجالا کیا، پل میں ہی ایک بوڑھا جوان ہو گیا۔ اور کہنے کیا لگا، عمر کا عشق سے کچھ تعلق نہیں، عمر کا عشق سے کچھ تعلق نہیں، عمر کا عشق سے کچھ تعلق نہیں، عشق اخلاص ہے، عشق معیار ہے، یہ بتایا مظاہر کے فرزند نے کہ جوانی تو شبیر کا پیار ہے، یہ بتایا مظاہر کے فرزند نے کہ جوانی تو شبیر کا پیار ہے۔ اعلان کیا حسین بادشاہ نے، ایک صلوات پڑھیں تھوڑا، اعلان کیا میرے مولا حسین بادشاہ نے، جو چلا تھا چلا جائے گا۔ اعلان ختم ہوا، جناب حبیب خیمے سے باہر آئے۔ ان کا ایک غلام تھا، عرصے سے ان کے ساتھ تھا، جب یہ کوفے سے روانہ ہوئے تھے تب بھی ان کے ساتھ تھا۔ کہنے لگا جب مولا کہہ رہے ہیں تو جاتے کیوں نہیں؟ مسکرا کے اس کی طرف دیکھتے ہیں، تو چلا جا۔ کہتا ہے میں عرصے سے آپ کا غلام ہوں، آپ کو چھوڑ کے کیسے چلا جاؤں؟ اس کی طرف دیکھ کے فرماتے ہیں، چہرے پہ تھوڑا جلال آیا کہ تو مجھے اپنے ظرف کے برابر بھی ظرف والا نہیں سمجھتا کہ تو اپنے آقا کو چھوڑ کر نہ جائے اور میں اپنے آقا کو چھوڑ کے چلا جاؤں بس۔ اور پھر کیا فرماتے ہیں؟ فرماتے ہیں کہ یہ زندگی بھی جو میری زندگی ہے تجھے پتہ ہی نہیں، یہ زندگی 27 سال کی عمر تک میری تھی، اس کے بعد یہ ہے ہی حسین بادشاہ کی۔ کہتا ہے وہ کیسے؟ کہتا ہے کہ مدینہ تھا، سرور کائنات موجود تھے، میرے بابا نے دعوت پہ بلایا، میرے بابا نے دعوت پہ بلایا مجھے، میرے گھر والوں کو، سب کو، ہم نے سرور کائنات کو دعوت پہ بلایا۔ اور یہ 27 سال کی اس وقت ان کی عمر لکھی ہے، 37 بھی لکھی ہے، جب مدینے میں سرکار مظاہر نے دعوت پہ بلایا۔ اور کہتے ہیں کہ یہ زندگی میری زندگی نہیں، ہم لوگ وہاں استقبال کے لیے آئے، میں حسین بادشاہ کی محبت میں چھت پہ چلا گیا تھا، اور چھت پہ میں کھڑا تھا، جیسے ہی میری نگاہ سرور کائنات کے چہرے اقدس پہ پڑی، 3.5 سال کے حسین بادشاہ کی طرف جیسے ہی میں نے رخ کیا، مجھ سے برداشت نہیں ہوا، میں نے چھت سے نیچے وہیں سے گر پڑا، میں گر پڑا، میری زندگی ختم ہو گئی، میں اس دنیا سے چلا گیا۔ میرے ماں باپ نے مجھے اندر کمرے کے اندر چادر میں سلا دیا کہ مہمان آ رہے ہیں، ان کو پتہ نہ چلے کہ میری موت ہو چکی، میں زندگی سے ختم ہو گیا۔ تو کہتا ہے حسین بادشاہ تشریف لائے، دسترخوان لگا، سرور کائنات بیٹھے تھے، سب بیٹھے تھے، کہنے لگے حسین بادشاہ نے کہا کہ جب تک حبیب نہیں آئے گا ہم کھانا نہیں کھائیں گے۔ اب حبیب کہتا ہے میرے ماں باپ نے کچھ چھپانے کی کوشش کی، کہا کہ وہ کسی کام سے گیا ہے، ابھی آ جائے گا، ضرورت میں کہیں چلا گیا۔ میرے مولا نے، حسین بادشاہ نے میرے بابا کی طرف دیکھا اور کہا آپ مجھے پہچانتے نہیں، میں حسین ہوں، مجھے یہ بتاؤ کہ حبیب کو رکھا کہاں ہے۔ حسین بادشاہ آئے، بس مجھ پہ وہ نظر کرم ہوئی، میری زندگی مجھے واپس ملی۔ بس اسی سلسلے میں عرض کر رہا ہوں، حبیب کہتے ہیں میں نے سنا ہے کہ ایک دن میرے باپ نے گھر بلایا ہے خالق کی تصویر کو۔ آپ کی توجہ رہے، میں نے تمہید اس لیے باندھی ہے کہ واقعہ آپ کے ذہن میں رہے۔ میں نے سنا ہے کہ ایک دن میرے باپ نے گھر بلایا ہے خالق کی تصویر کو، میں نے بابا سے کی عرض شاہ سے کہیں اپنے ہمراہ وہ لے آئیں شبیر کو۔
میں نے بابا سے کی عرض شاہ سے کہیں اپنے ہمراہ وہ لے آئیں شبیر کو، جب شجر اور ثمر آ گئے میرے گھر، جب شجر اور ثمر آ گئے میرے گھر، تب گلے لگ گئے خواب تعبیر کو، تب گلے لگ گئے خواب تعبیر کو، باخدا چلتے تھے دیکھا تھا پہلی دفعہ، باخدا چلتے میں دیکھا تھا پہلی دفعہ میں نے قرآن کے ساتھ تفسیر کو، باخدا چلتے ہی دیکھا تھا پہلی دفعہ میں نے قرآن کے ساتھ تفسیر کو۔ ابھی فرماتے ہیں شاہ کو دیکھتے ہی یہ طے کر لیا، عاشق حسین تھا، آپ بھی عاشق حسین بیٹھے ہو، کیا فرما رہے ہیں؟ شاہ کو دیکھتے ہی یہ طے کر لیا اس کی نسبت سے عظمت بڑھاؤں گا میں، چل کے جانا محبت کی توہین ہے، اس کے دربار میں گر کے جاؤں گا میں، چل کے جانا محبت کی توہین ہے، اس کے دربار میں گر کے جاؤں گا میں۔ فرماتا ہے غلام کہتا ہے پھر کیا ہوا؟ حبیب فرماتے ہیں پھر میں اترا نہیں بلکہ چھت سے گرا۔ بس 2 مسدس اور ہیں، تھی زیادہ میں مختصر کر کے، وقت کم ہے۔ فرماتے ہیں پھر میں اترا نہیں بلکہ چھت سے گرا، دل لگی میرے دل کو بلانے لگی، پھر میں اترا نہیں چھت سے گرا، دل لگی میرے دل کو بلانے لگی، زندگی زندگانی میں پہلی دفعہ زندگانی کی قیمت بتانے لگی، زندگی زندگانی میں پہلی دفعہ زندگانی کی قیمت بنانے لگی، دید کو دید کا لطف آنے لگا، دید کو دید کا لطف آنے لگا، سو کے سویا مقدر جگانے لگی، سو کے سویا مقدر جگانے لگی، زندگی موت کی گود میں سو گئی، سو کے سویا مقدر جگانے لگی، زندگی موت کی گود میں سو گئی، سو کے سویا مقدر جگانے لگی، میرے دل نے دل میں یہ طے کر لیا اس پہ مرنا ہی اس پہ مرنا ہی جینے کا سامان ہے، میں نے مولا پہ یہ جان کر جان دی، بس اسے جان دو یہ یہی جان ہے، بس اسے جان دو یہی جان ہے، بس اسے جان دو، زندگی موت کی گود میں سو گئی۔ نوکر کہتا ہے پھر کیا ہوا؟ حبیب فرماتے ہیں پھر کیا؟ جسم میرا زمین پر تھا، روح میری آسمانوں کے سفر پہ تھی، میں روح کی آنکھ سے دیکھ رہا تھا، جہاں میں تھا جسم زمین پر تھا، مولا وہیں تھے، جہاں میری روح سفر میں تھی، مولا حسین بادشاہ وہیں تھے، میں گھر میں تھا، مولا وہیں تھے، میں سفر میں تھا، مولا وہیں تھے۔ کہا پھر کیا ہوا؟ کہا ملک الموت کو بلایا میرے مولا نے اور کہا یہ روح رواں ہے، اسے روح واپس کر دو، یہ روح رواں ہے، اسے روح واپس کر دو۔ اچھا یہ کیا عشق کی منزل ہے، کیا عشق کا معیار ہے؟ کوئی مریض موت کے منہ میں ہو، کوئی اپنی زندگی کھو رہا ہو، اسے زندگی دے کر خوشی ملتی ہے، بس آخری مسدس ہے، اسے زندگی دے کر خوشی محسوس ہوتی ہے، وہ جب زندگی کو پا لیتا ہے واپس موت کے منہ سے آتا ہے وہ خوش ہوتا ہے۔ لیکن حبیب کیا کہہ رہے ہیں کہ روح کی واپسی پر میرا دل دکھا، عشق کی منزل ہے، روح کی واپسی پر میرا دل دکھا، وہ تو تیار تھا ارتقا کے لیے، ارتقا کہتے ہیں ترقی کو، روح واپس مل گئی، حبیب پریشان ہے، زندگی دینا ہی ارتقا ہے، روح کی واپسی سے ترقی رک گئی، حبیب جسے زندگی سمجھ رہے تھے، حسین بادشاہ کے نام پہ اپنی زندگی قربان کر دی تھی، روح کی واپسی پر میرا دل دکھا، وہ تو تیار تھا ارتقا کے لیے، میں نے قدموں پہ سر رکھ کے شاہ سے کہا، میں نے قدموں پہ سر رکھ کے، بس ایک لمحے کی توجہ چاہیے، میں نے قدموں پہ سر رکھ کے شاہ سے کہا نہ خدا جان لے لو خدا کے لیے، نہ خدا جان لے لو خدا کے لیے۔ حبیب کہتا ہے 27 سال کا میں تھا، 3.5 سال کا میرا حسین مولا تھا، 3.5 سال کے حسین بادشاہ نے مجھ 27 سالہ ناچیز کا حبیب کا سر اپنی گود میں رکھا، اپنے زانوں میں رکھا، میرے بالوں میں انگلیاں پھیری، میرا منہ چوما، میں نے قدموں پہ سر رکھ کے شاہ سے کہا نہ خدا جان لے لو خدا کے لیے، میرا منہ چوم کر مجھ سے کہنے لگے تم ہو باقی ہماری بقا کے لیے۔ توجہ چاہیے آپ کی، آخری جملہ کرنے لگا ہوں، میں نے قدموں پہ سر رکھ کے شاہ سے کہا نہ خدا جان لو خدا کے لیے، نہ خدا جان لے لو خدا کے لیے، میرا منہ چوم کر مجھ سے کہنے لگے تم ہو باقی ہماری بقا کے لیے، سن میری جان یوں جان دیتے ہیں جو، سن میری جان یوں جان دیتے ہیں جو، وہ مجھے چاہیے کربلا کے لیے۔
मुझे चाहिए। वो मुझे चाहिए करबला के लिए। बस आपकी तवज्जो हो गई, मैंने खत्म कर दिया। मैंने कदमों पे सर रख के शाह से कहा, हबीब की शहादत का बस एक जुमला पढ़ूंगा। मैंने कदमों पे सर रख के शाह से कहा, ना खुदा जान ले लो खुदा के लिए। मेरा मुंह चूम कर मुझसे कहने लगे, तुम हो बाकी हमारी बका के लिए। सुन मेरी जान, यूं जान देते हैं जो, वो मुझे चाहिए करबला के लिए। मुझसे वादा लिया था ये शब्बीर ने, मुझसे वादा लिया था ये शब्बीर ने। आपकी तवज्जो चाहिए। मुझसे वादा लिया था ये शब्बीर ने, एक मुसीबत की वादी में आओगे ना। मुझसे वादा लिया था ये शब्बीर ने, एक मुसीबत की वादी में आओगे ना। बस आपकी तवज्जो चाहिए। मौला आपकी मेरी ड्यूटी हम सब की कबूल करें। हबीब को ऐसे ही रोना जैसे अपने मालिक व आका हुसैन बादशाह को रोते हो। बस आपकी तवज्जो चाहिए। मुझसे वादा लिया था ये शब्बीर ने, एक मुसीबत की वादी में आओगे ना। फातिमा ज़ादियाँ खत लिखेंगी तुम्हें, मेरे अकबर की शादी पे आओगे ना। फातिमा ज़ादियाँ खत लिखेंगी तुम्हें, मेरे अकबर की शादी पे आओगे ना। बस अज़ादारो, इस खत का एक जुमला मुझे आपसे कहना है। 3 मुहर्रम, 4 मुहर्रम, 5 मुहर्रम, 6 मुहर्रम आ गई। लश्कर पे लश्कर, करबला का मैदान, ऐलान होता है खोली मलून इतना लश्कर लेके आ गया। फिर ऐलान होता है हुरमला इतना लश्कर लेके आ गया। फिर ऐलान होता है बिस्र साद मलून आया है, इतने हजार का लश्कर है। परेशान हुई अली बादशाह की बेटी, फिजा को भेजा, भाई को बुलाओ। हुसैन बादशाह आए, कहा भैया इस दश्त करबला में इतने दुश्मन आ रहे हैं, क्या भैया तेरा भी कोई दोस्त है? हुसैन बादशाह एक लम्हे को खामोश हुए, कहा भैया मैं जानती हूँ, मैं बताती हूँ, तेरा एक बचपन का दोस्त हबीब है ना। मेरे मौला फिर खामोश रहे। कहा अगर आप कुछ सोच रहे हो, कुछ परेशानी है, खत आप लिखो, दस्तखत मैं करती हूँ, हबीब जरूर आएगा। क्या वक्त आ गया था ज़ादारो। बस मेरे हुसैन बादशाह ने खत लिखा, अला रजुलन फ़कीर हबीब इब्न मज़ाहिर, और अगला जुमला जो लिखा वो ज़हन में रहे, अगले साल तक रोने के लिए काफ़ी है। लिखा मिनल हुसैन इब्न अल फातिमा। और अज़ादारो, ये जुमला जब हबीब ने पढ़ा था रोते रोते ज़मीन पर बैठ गए थे। बस मैंने मुख्तसर कर दिया। कासिद खत लेके पहुंचा, हबीब ने कदम चूमे, हुसैन बादशाह के दरबार से आ रहा है। खत खोला, जब ये मजलूमियत के जुमले पढ़े, खत पढ़ना शुरू किया। पढ़ते जाते हैं, रोते जाते हैं कि मैं करबला पहुंच गया हूँ, दुश्मनों ने मुझे घेर लिया है। मौला ने जुमले लिखे। बस अज़ादारो, ये खत को पढ़ के इसने खत को बंद किया। जैसे ही बंद किया, इसे कागज की दूसरी तरफ कुछ नाम लिखे हुए नजर आए। नाम क्या थे? ज़ैनब बिन्ते अली असीर शाम। दूसरा नाम था उम्मे कुलसूम बिन्ते अली असीर शाम। फिर नाम लिखा था रुकैया बिन्ते अली। तड़प गया हबीब, खत हाथ से छूट गया। तैयारी की, अपने गुलाम को भेजा, घोड़ा बाहर भिजवाया, किसी तरह से उस पहरे में से निकल के हबीब करबला पहुंचे। बस करबला पहुंचे, इस्तकबाल हुआ। मेरे मौला ने मेमना का आलम हबीब के लिए बचा रखा था, हबीब के हवाले किया। एक शोर खैमों में बुलंद हुआ, क़याम हुसैनी में, कि मौला हुसैन का भी कोई मददगार आ गया। बस ये खैमों में ये जुमले सुने, तुम्हारी पाक मुर्शिद ज़ादी ने फिजा से कहा जल्दी जाओ, भाई हुसैन से कहो ज़ैनब हबीब से बात करना चाहती है। बस
अज़ादारों मौला हुसैन बादशाह चले, हबीब को लिया, दरे खैमा पे आए, दरे खैमा पे हुसैन बादशाह रुके, अंदर पाक मुर्शिदजादी थी। बस एक मरतबा फिजा को कहा कि भाई से कहो हुसैन बादशाह की बहन, हुसैन बादशाह की बहन, हुसैन बादशाह की मजलूमा बहन हबीब भाई को सलाम कहती है। हबीब ने ये सुना, रे जमीन करबला पे बैठ गया, कहा मौला दुआ करो जमीन फट जाए और हबीब मर जाए। कहाँ हबीब, कहाँ अली की बेटी जो सलाम भेज रही है। बस अज़ादारो, जंग की जोहर का वक्त था। मौला हुसैन ने कहा हबीब जाओ जरा पिसरे साथ मलून से कहो कुछ देर के लिए जंग रोके, कुछ देर के लिए जंग रोके, हमें नमाज जोहर पढ़नी है। ये हबीब चले, पिसरे साथ के पास आए, कहा मौला कह रहे हैं कुछ देर के लिए जंग रोको, नमाज जोहर का वक्त हो गया। इस मलून ने ऐसा जुमला कहा, बस मलून कहता है हुसैन कहाँ, नमाज कहाँ। बस ये सुनना था, तलवार ने आम से बाहर की और एक मर्तबा मक्तल की तरफ रुख करके हुसैन बादशाह की तरफ, खैमा की तरफ मुंह किया और कहता है हुसैन बादशाह अब आपकी नियाबत में नमाज हौज़े कौसर पे पढ़ूंगा। तलवार निकाली, जंग करनी शुरू की। बस काफी मलूनों को जहन्नम वासल करके बस किसी ने जुल्म के साथ हबीब पे हमला किया। हबीब ने कहा हुसैन मेरा आखिरी सलाम। बस ये कह के ज़ीन से गिरे। मुस्लिम औसज आगे बढ़े, हबीब के पास जल्दी से पहुंचे, कहा हबीब कोई वसीयत अपने खानदान के लिए, अपनों के लिए कुछ कहना है। हबीब कहता है मुझे और कुछ नहीं कहना, मेरा मौला हुसैन अकेला है, उसका ख्याल रखना, हुसैन को अकेले में मत छोड़ना। बस ये कह के हबीब ने आंखें बंद की। बस अज़ादारो, ये करम है आले मोहम्मद का, ये करीम है, ये करीम ही इतने हैं। 11 मुहर्रम को जब ये काफिला कूफे पहुंचा है, एक छोटे से बच्चे ने आके मौला सज्जाद के पांव छुए, कहा मौला सज्जाद मैं हबीब का यतीम हूँ, मैं हबीब का बेटा हूँ। जब इसने कहा ना मैं हबीब का बेटा हूँ, मौला ने अपने हथकड़ियों में बंधे हाथों से जमीन पे बैठे उसे सीने से लगाया और एक मरतबा आवाज दी, फूफी अम्मा हबीब का बेटा आया है। बस सैयदा ने आवाज सुनी, कहा इससे कहो तुम्हारी माँ कहाँ है, इससे कहो तुम्हारी माँ कहाँ है। बस बीबी का ये कहना था कि हजूम में बैठी एक खातून ने बस बुलंद आवाज से कहा सैयदा मैं हबीब की ज़ौजा हूँ, आंखों पे मैंने हाथ रखे हुए हैं, बिना मकना और चादर मैं आपको देख नहीं सकती। बस बीबी ने कहा तू हमें देख नहीं सकती मगर क्या करीमी है इस कैद के आलम में, हाथ बंधे हुए थे। कहा ए हबीब की ज़ौजा मेरी तरफ से हबीब का पुरसा कबूल करो। मैं हाथ जोड़ के कहूँगा सदात मेरे सामने बैठे हो, बीबी आपका भी तो भाई मारा गया, किसी ने आपको पुरसा दिया, पुरसे में किसी ने पत्थर मारे, किसी ने गर्म पानी फेंका, किसी ने ताजियाने बरसाए। अला लानतुल्लाहि अला कौमिज़ ज़ालिमीन, अला लानतुल्लाहि अला कौमिज़ ज़ालिमीन, अला लानतुल्लाहि अला कौमिज़ ज़ालिमीन। सलवात पर मोहम्मद व आले मोहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। एक मरतबा फिर मिल के ख़ानदान ज़हरा पे सलवात पढ़े, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। और अब मैं दरख्वास्त करूँगा ज़ाकिर आसिफ अली करबलाई से कि वो आएँ और आज की इस नशिस्त से मौला के फ़ज़ाइल मसाइल बयान करें। तमाम मोमिनीन मिल के ज़ाकिर साहब की सेहत और सलामती के लिए, ज़हूर इमाम ज़माना के लिए बुलंद तर सलावत। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। नाराए तकबीर, अल्लाहु अकबर, नाराए तकबीर, अल्लाहु अकबर, नाराए रिसालत या रसूल अल्लाह, नाराए रिसालत या रसूल अल्लाह, नाराए हैदरी या अली, हैदरी या अली, मोहम्मद वाले मोहम्मद।
صلی اللہ محمد